ना घर है ना ठिकाना, मुझे चलते जाना है, बस चलते जाना है। मैं ये गाना याद करता हूँ। तब बने गाना। एक तो हरे अउ का है। बने, बने। जीतू भाई, तोला मैं नहीं समझा सकों ना, दुनिया के कोई आदमी नहीं समझा सके। तोला एक ही आदमी समझा सके, योगू। हे किसन कन्हैया मुरली बजाए भैया, अउ बने बने गउवा चराए जी, अउ गोपियन मन सन रास रचाई लीला के दिखाए जी। रामायण ले आहन गाता पार लेना जी। नींद में ही बिचारी संगवारी मन जानथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। मैं पहुंच गया हूँ सोमनी और सोमनी में आया हूँ। और सर, चंद्र प्रकाश किरण इलेक्ट्रिकल एंड इलेक्ट्रॉनिक। त संगवारी हो, हमन पहुंच गए गातापार। ये आदमी कैमरा डराथे, पता नहीं। अउ वही हा, ये बनाथे वीडियो। हाँ, त जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। तो आज हमन मानस यात्रा में निकल चुके हैं। कांच ला खोलो तो। अरे देखो भैया, भैया का डिमांड है कि कांच को खोला जाए। यो कांच ला खोलो। जय श्री राम। पीछे डाल के। चंद्रा भाई। हाँ भाई। चंद्रा भाई के घलो यूट्यूब चैनल चलथे। कौन चैनल के नाम का? संस्कृति। नहीं, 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 ब्लॉगिंग वीडियो। ब्लॉगिंग? हाँ। हाँ, चंद्र कुमार सीकेएस या सीकेएस चंद्र कुमार, ऐसे कुछ सीधा है। सीकेएस चंद्र कुमार। हाँ, ये वाला है। नंबर सीधा चल। हमारा जीतू भाई, हमारा पिंटू भाई। मोर मोबाइल है। जय श्री राम भैया। जय श्री राम भैया। ठेठ छत्तीसगढ़िया। गौकिन। गौकिन ईमान से। भगवान कसम। अरे मैं डागा भाई। ए मैं झुमकू भाई। कौन ला दिखात हे वीडियो ला? डागा भाई। कैमरा ला। योगू, योगू। त संगवारी हो, आज एक दिन हरे मानस यात्रा। हमारे गजेंद्र भाई। है ना? अरे तो जान। देखा ना हमर। हैं? उस्ताद ला संचालक। अरे संचालक भी है। वो सीट ला सीधा कर ली, बता दे वाला। और संचालक साहब से मुलाकात कीजिए। सीट ला सीधा करो, बाल वाला थोड़ा अच्छा से करना भाई। भाई, सामने बैठ पर, भोरहस बैठ पर, झुमका लइया से आपके तो तोला उछिलत ले घुना अभी चल। सुन ना भाई। उतार दो भाई, भाई। वहाँ काम कर रहा है। तू करके एहे मन भैंसी मन है। अरे भाई, वो ना चराए में भेजे रहे, तू ही लाग कर। कपड़ा पहन के गाड़ी में सुन ना जी। हाँ। ए जी, ए बताओ भाई, मैं एक ठन बात बोलूँ ते तुमन एग्री होत नहीं? ठीक, सबो झन एग्री मतलब सहमति। मतलब सहमति का चीज के? तुहर मन के इच्छा करत कि नहीं गाना सुने के? वाह, हल्ला काने दादा, उतना दूर ले सुनही अभी। एक ठन बस, एक ठन बस, एक ठन बस। इसने गाड़ी में जात रहे, कौन से वाला गाना सुनता? नेहा। गाड़ी वाला जहुरिया। वाह, वो है ब्लॉक हो जी, सीधा ब्लॉक होई। त मैडम ह जब भी सफर करथे त एक ठन गाना सुरता आथे, वो गाना कौन से? मोला वो गाना याद आथे। अरे वो बारिश चालू हो चुके हैं और मौसम अतक सुहाना हो गए है कि आनंद ही आ गया ना जी। मस्त लगत, सौंधी सौंधी वाला। सौंधी सौंधी खुशबू घलो आवत है। पानी गिरे के बाद कोन कोन ला ऐसे लगथे कि माटी वाटी ल खाओ त इससे। और सूरज नारायण। लगथे ना वो भैया देखा, ओला लगथे माटी खाओ त इससे। और कोन ला लगथे? कैल्शियम में कमी मतलब। और लगथे। कमेंट में बताओ। कोन कोन ला लगथे माटी ल खा लो त इससे? सूरज नारायण एक नंबर। आवाज कटल गए। ए, सामने देख के चला। माटी ल खाए के मन करथे त कैल्शियम की कमी का। नहीं, त एकदम से या पचपेड़ी, पचपेड़ी, पचपेड़ी गाना। संगवारी हो, हमन हन अभी पचपेड़ी गांव में। कौन कौन पचपेड़ी गांव के हरव, ते मन बताहू कमेंट करके। ठेलकाडीह के पास। ठेलकाडीह के पास। काकर पात्र परिचय? पिंटू के? पिंटू के पात्र परिचय? काला? हाँ मास्टर, कैसे लगत गा? मस्त ठंडा ठंडा। वही पूछना है भीम ला। कैसे जगह संचालक जी? राम राम। हवा चलत कैसे लगा? इरिटेटिंग। योगेश मुस्कुरा दिस चश्मा पहन के। भाई, एला अच्छा समझा भाई। रखोगा? अच्छा समझाओ ला। और ये भी कभी कभी नहीं समझे, ये है। हाँ। एहू ला। ये नहीं, ये पैड हो जाते हैं, पैड। पैड, पैड बोल ना, पैड, पैड। पैड बोल ना। मालती निषाद, मालती निषाद। दीदी, दीदी कथा? हाँ, अच्छा। त मैं भांटो, भांटो। हाँ। नहीं, कुछ कुछ अच्छा नहीं समझ आ जाथे, लेकिन बेचारा बहुत प्रयास करिस हे, सुनाई बस देथे। ये कहा ना? ये बहुत बड़े नहीं, नहीं, नहीं। भाई लोग। नहीं, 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 नहीं। त संगवारी हो, हमन पहुंच गेन गातापार। ये आदमी कैमरा से डर्राथे, पता नहीं। अउ वही है, ये बनाथे वीडियो। हाँ, त हाँ। हाँ, उस में जो तुम खाओ। ठीक। गातापार आओ। त हमन गातापार पहुंच गए हैं ना, और नाश्ता पानी की व्यवस्था बहुत जबरदस्त है। आते साथ हमन ला भैया मन नाश्ता वास्ता खाए घलो के, पिए घलो के, टेंशन मत। मैं तो खा डरे हूँ संगवारी हो। मैडम जी, आप मन? महू खा डरे हूँ, मस्त व्यवस्था। मैडम भी खा ली, काबर कि हमन थोड़ा फास्ट किस्म के आदमी है ना, वो ये मन थोड़ा लीटन है, भी लगा वाला। त मोर डागा भाई घलो आराम से खावत हे, हमर पिंटू भाई घलो आराम से खावत हे। अउ तोर हो दीदी, नहीं, पिए घलो व्यवस्था है। गज्जू भाई हमारे, गज्जू भाई। गज्जू भैया, नमस्ते। अउ ये दीदी है, नमस्ते कहाथे, जय श्री राम। नमस्ते जी, जय श्री राम। एला भरत मिलाप बोल सकते हैं। हाँ, भरत मिलाप। अउ कुछ नाम है वही ते। नहीं, भरत मिलाप ही सर्वोपरि। मिलाप ही सर्वोपरि। तो भरत मिलाप, ठीक है, इंतजार है ऊपर। तो मंच बिल्कुल, हाँ, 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 मंच सजत है और कुछ समय बाद तैयार। और ये है इत्तेफाक से बीके डीजे साउंड उर्फ पिंटू। अच्छा, बीएमएन, भूपेंद्र मालती निषाद, बीएमएन। तो हमारा नामकरण हो गया ना जी? आओ, फिर बोलो। बीएमएन। का? बहुत दिन के हो गए बीएमएन। हाँ, बीएमएन। रिश्ता फिक्स होय तब से। भूपेंद्र मालती निषाद। अब खाबे सर? खावा ना, भजिया होती चुरस। वो का है, सगा मन बर बनवात हूँ। अब्बड़ हदरहा किस्म के आदमी है। का है, सुन, ओला सगा मन बर बनवा हूँ। ये एकदम सही, पूरा क्लोज कर करके बनाथे, अब तरह के। दही। मिर्चा। चबा गे। मिर्चा, चबा गे। मिर्चा, मिर्चा, मिर्चा। गोंटी, गोंटी। मोला अइसे काबर लागत हे कि आप मन ह हमर बिल्कुल भी ध्यान नहीं देवत हो। दूरिहा बैठे तेकर से। आवाज आत के नहीं आत, एकदम स्पष्ट सुनात के नहीं सुनात हे? सुनावत ना? तो आप मन से अतके निवेदन हे, अतके विनती हे कि सगा मन संग तो एक गोठियाते रथन, है ना? फोन आजकल सबके हाथ म मोबाइल हवय, तो ओकर ले माध्यम ले एक दूसरा के हालचाल जानत रहिथन। लेकिन ये जगह का हरे, श्री रामचंद्र जी के सुंदर गाथा होवत हवय। तो एक घड़ी आधो घड़ी आधो की पुलिया, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध कथे। तो आप जम्मो झन के मैं ध्यान चाहूँ, है ना, गोठ बात तो बाद में होते रही, थोकन आप सब यही डहन ध्यान दे के कोशिश करहू। तो मैं कहत रहे हूँ कि श्री रामचंद्र जी के जीवन गाथा ला सबले पहले महर्षि वाल्मीकि जी अंकित करिस, ओकर बाद जेन में से एक संस्कार जन्मोत्सव के संस्कार आय, है ना, नामकरण संस्कार आय। तो ओमे आप अउ हम सब जुड़े हवन। तो आवव, गोस्वामी तुलसीदास जी श्री रामचरित मानस ला सात कांड में विभाजित करिस। ओमन दोनों हाथ ला ऊपर करही अउ जेकर एके ठन हे, ओमन एके ठन ला ऊपर करही। ए दाई, हाथ तो नहीं ऊपर उठा नहीं जाते। उठा न दाई, ऐसे उठा, अन भगवान बोले उठा नहीं। नहीं, मतलब तरक्की में, राह में आगू उठाई कहा। उठा दे। लइका मन के मन मत करो भाई, लइका मन खसल दिही। लइका धरे हो ते मन मत उठाओ दाई हो, लइका ल उठा दो ऐसे। हाँ चलो, हाथ उठाओ, हाथ उठाओ। हाँ चल, लीजिए। चलो, जयकारा लगाना है ना? बोल राजा रामचंद्र की जय हो। बोल राजा रामचंद्र की। जगाए। हे किशन कन्हैया मुरली बजाए भैया, अउ बने बने गउवा चराए जी, अउ गोपियन मन सन रास रचाए, लीला गजब दिखाए जी। यही कर रख दे रहा पानी में। एमन बहुत डांस किया। कहाँ जावत हस केवटी? घर जावत हन। काबर? नदिया ले घर। नहा डरे नदिया में? हैं? सही में? मस्त लागत हे। कैसे लागत हे? मस्त हे। ये नदिया के पानी बढ़िया हे नहीं? एकदम बढ़िया। कई कई लगत कई। सही में? हो। तू पानी ले तो। नदिया के पानी पी डरबे? हाँ। सब बोला। के दिन में तब हो में। पेट वेट फूल जी तैसे लागथे। हैं? हैं? लेकिन नदिया में का ठन गाना सुना। वाह, एक तो गरू लागत, वहाँ सब देखत हे चा। देखा, कपड़ा चेंज करत तबे तो नहीं, नहीं। जगह गधू। त सुन ना, नदिया में नहाए के बाद कैसे लगिस? मस्त लागत हे। कैसे लगिस भांची? बहुत अच्छा। का मत, मत, ठीक है, मत लगे। बहुत बढ़िया। केवटी ने समझाओ भाई तुमन। एती देख तो केवटी। एती देखना का? ओ, तुमन देखते हो। तो ए, नदिया ल देख के डूबे के मन करथे ना? वाह, हाँ, डूबे के मन करथे। मतलब नहाए के? तो, हाँ, डूबके के मन करथे। मतलब हमर में पड़वा वाला ये हवे सेंस, पड़वा मन जेकर देखथे पानी। हैं? हाँ। है नी? हाँ। त पड़वा पड़वी मन के गुण हवे हमर मन में, लेकिन हमन पड़वा पड़वी नो निपोर। ए मालती निषाद में भुवेन निषाद हे, मिनी निषाद। हाँ। चल ना। ले चल। का साग रांधे हस केवटी? का साग रांधे हंव मैं? का साग रांधे? गलका। गलका। देखो भाई, मीठ से याद दिलाता। चलो, चलो, चलो। नींद में रहता ना तो मुझे कुछ याद नहीं रहा। काहे काली बार रामायण ले आहन गाता पार लेना जी। तो नींद में ही बेचारी संगवारी मन जानथे मोला। हाँ। मैं नींद में रहथों ना, त का कहाथे ते कुछ समझ नहीं। अउ नदिया कतक सुग्घर दिखत हे, आप मन ल दिखात हंव, हैं? चुपचाप रहिथे। चुपचाप रहथों, मत रहे कर चुपचाप। नदिया दिखा। ये हमर गांव के शिवनाथ नदी। स्विमिंग पूल फैले हे। हाँ, आदमी मन ह स्विमिंग पूल में जाथे नहाए बर, हमन ला अतक बड़े स्विमिंग पूल नेचुरल मिले ना जी, नेचुरली प्राकृतिक का देन है ये नदी, तो बहुत सुंदर है। कोई दिन सुखा जी।